अज्ज असां सुरक्षत होना सिक्खने दी गल्ल करना चांह्दे आं। कन्नै में तुं'दे अग्गें गलांगी कि सुरक्षत मसूस करना जरूरी नेईं ऐ। सुरक्षत होने आस्तै, जि'यां आत्मविश्वास होने आस्तै, उसगी मसूस करना जरूरी नेईं ऐ। भावना कन्नै एहसास तां जि'यां मेरे अंदर कैद ऐ, कन्नै में इसगी साल्लां तो सखाई दी आं। पिछले कुछ साल्लां च कुछ ज्यादा ही सखाया ऐ। में लोकां गी इसगी सखाने दी जरूरत समझदी आं कि ओह् अपनी भावना तो बधी के हन। असां अपनी भावना पर टिके रैंह्दे हन। केह् होंदा ऐ जे में घरै च ही रैंह्दी, जिसलै में इक कांफ्रेंस करै करदी आं, तां केह् होंदा ऐ जिसलै में शुक्रवार सवेरे उठदी, अभिषेकित मसूस कर, होटल च ही बस लेटी रैंह्दी। खैर, में एहसास कन्नै जी निं सकदी, कि'यां कि यूहन्ना 2 च दित्ता ऐ कि प्रभु दा अभिषेक बनेआ रैंह्ग। कन्नै ओह् अभिषेक ही प्रभु दी ताकत ऐ, जेह्ड़ा प्रभु दा आखेआ करने दी ताकत दिंदा ऐ। तां मां बनने दा अभिषेक मिलेआ। जे तुसां इक मां ओ, तुसां इक प्यो दा अभिषेक ऐ, तुसां गी इक बीवी दा, शौहर दा अभिषेक मिलेआ ऐ, तुसां गी इक बैंक आह्ले जां बिजनेसमैन जां सिंगर जां प्रचारक जां फिरी जेह्ड़ा बी ओ, असां पर आत्मक चीजां दा ही अभिषेक निं ऐ, पर साढ़ा हर कम्म प्रभु आस्तै आत्मक ऐ। जे असां उस तोहफे तो सेवा करदे हन, कन्नै उस तोहफे तो उसदी महिमा गाने जां अंदर करने च लगे रैह्न, तुं'दे तोहफे दे अग्गें मेरा तोहफा जरूरी नेईं। साकी बस तोहफे कन्नै प्रभु दी सेवा करनी ऐ। केह् कोई गलांगा हून आमीन? एह् बड़ा जरूरी ऐ कि असां दूजेआं तो तुलना कन्नै, दूजेआं कन्नै स्पर्धा ना करिए, कन्नै असां भावना च डुब्बी के अग्गें निं बधिए। साकी आत्मविश्वास मसूस करना, आत्मविश्वास कन्नै पेश आना जरूरी नेईं ऐ। गर्व कन्नै सिर चुक्की के, साहस कन्नै ओह् सारे कम्म करना जेह्ड़ा तुसां गी लग्गे कि तुसां गी करने हन। जिसलै लोकां कन्नै गल्ल करो तां बुदबुदाओ नेईं। जिसलै उन्हां कन्नै गल्ल करो, उन्हां गी दिक्खो। जे कुसै कन्नै हत्थ मलांदे ओ तां उं'दे हत्थ च मरी ठंडी मच्छी देने जि'यां निं मसूस करो। साकी समझना चाहिदा ऐ कि प्रभु असां च साहस कन्नै आक्रामकता दिक्खना चांह्दे हन, स्हेई तरीके तो, घिनौना निं ऐ, पर साहसी कन्नै आक्रामक कन्नै प्रार्थना च बी। रूहानी कताब साहस कन्नै बधने आस्तै गलांदी ऐ, सिंहासन तक, कन्नै प्रभु च ज्यादा करने दी काबलियत ऐ साढ़ी हिम्मत, उम्मीद, मंग जां सोच तो ज्यादा। तुं'दी प्रार्थनावां च दिलेरी होनी चाहिदी ऐ। कन्नै अज्ज उम्मीद ऐ कि इत्थै तो उट्ठने तक तुसां प्रभु तो कुछ अभिषेकत चीजां मंगने आस्तै त्यार होंग, कि'यां कि ओह् बी तुं'दे जीवन च अनअपेक्षत करना चांह्दे हन। पर तुसां मसीह च कु'न ओ, एह् जानना जरूरी ऐ। उन्हां तो दूजें आस्तै मंगना। मेरा यकीन ऐ कि अज्ज साढ़े समाज च असुरक्षत लोकां दी महामारी ऐ। में सोचदी आं, गुजरे वेले तो कुत्थै ज्यादा साकी पछाण दी समस्या ऐ। लोक बस जानदे ही नेईं कि ओह् कु'न हन, कन्नै कम्म च उं'दा रुतबा केह् ऐ, कन्नै उं'दे नांऽ दे पिच्छे किन्नी डिग्रियां हन। कन्नै आखर च अज्ज उम्मीद ऐ इत्थै बैठे लोक कन्नै टीवी पर दिक्खा करदे लोकां तो सिखगे कि तुसां जेह्ड़ा करदे ओ, उस कन्नै तुं'दा मूल्यांकन निं होंदा ऐ। मिगी परवाह नेईं कि केह् करदे ओ, परवाह नेईं कि तुं'दे अल केह् ऐ, कन्नै किन्नियां डिग्रियां हन। इस लोक च ओह् तुं'दे गी ज्यादा मुल्लवान निं बनांदियां हन। साकी अनमोल बनना ऐ बस। यीशु गी जानना, उं'दा साढ़ा मुक्तिदाता होना, ओह् एहसास कि प्रभु साकी रचेआ कि असां उसदे पुत्तर आं, कन्नै उन्हां गी असां कन्नै प्रेम ऐ, कन्नै साढ़ी परवाह बी ऐ, कन्नै इस आस्तै हर बंदा प्रभु आस्तै इक बराबर ऐ, कन्नै अनमोल ऐ। में गलाया, प्रभु आस्तै हर बंदा बराबर कन्नै अनमोल ऐ। जे तुसां टीवी दिक्खे करदे ओ, जे एह् प्रोग्राम तुस अज्ज दिक्खे करदे ओ, कन्नै तुसां गी एह् लगदा ऐ कि तुं'दा कोई मोल निं ऐ, कुसै गी तुं'दी परवाह नेईं ऐ, कन्नै कोई मिगी नेईं चांह्दा, कन्नै जे में इत्थै नेईं होंदा, तां बी कुसै गी कोई फर्क निं पौंदा। कन्नै तुसां जो कुछ हले बी खुदकुशी दे बारे च सोचे करदे ओ, खैर, में दस्सना चांह्दी आं कि उसी रोकी देओ हुन, कि'यां के प्रभु ने तुसां च काफी निवेश कीता ऐ। उन्हां अपने पुत्तर गी तुं'दे आस्तै मरने आस्तै भेजेआ ऐ। उन्हां गी तुसां कन्नै प्यार ऐ। तुं'दे जीवन आस्तै प्रभु खरी योजना बनाई ऐ, तुं'दे जीवन जीने आस्तै। लोक तुं'दे बारे च केह् सोचदे हन, उस पर अपना मोल ना करो। दूजेआं दे बर्ताव तो तुस अपना मोल ना लगाओ। सोचदी आं उन्हां लोकां आस्तै किन्ना मुश्किल होंग, खास करियै जिन्हां दे मां-प्यो बुरा बर्ताव करदे हन, कि'यां कि अस सारे सोचदे आं, खैर, मां-प्यो तां साकी चांह्दे होंग, पर जानदे ओ, बाह्र दी दुनिया च काफी लोक जख्मी होए करदे हन, लोक उन्हां गी जख्म दिंदे हन। कमाल ऐ कि कि'यां जख्म खाए लोक कन्नै घायल, जिन्हां गी चंगाई नसीब ही निं होई, कुछ निं करी सकदे, इद्धर-उद्धर दे लोकां गी सतांदे हन, निं जानदे कि ओह् एह् सब जानी-बुज्झी के इरादा बनाई के करदे हन। एह् तां बस ओहो जेहा ऐ जि'यां तुसां गी ज्यादा दर्द होए, तां तुसां उस दर्द गी दूजें गी देना चांह्दे ओ। तां बस जिन्ना दर्द दित्ता, उन्ना गी बधी के माफ करो। बस अज्ज ही इस तों बाह्र आओ, इसी वक्त, इसी वेले। कि'यां कि मैं गलाई सकदी आं, तुं'दे दर्द तो केई ज्यादा दर्द उन्ना गी हुंदा ऐ, कन्नै तुसां कौड़ेपन कन्नै कुड़त गी पालेआ ऐ, तां तुं'दा जीवन तां दुखी होंग ही, कन्नै तुसां उसगी अपने बच्चें गी बी देने आह्ले ओ। तुसां उसगी छड़ी देओ, जिस तो तुसां पूरे चंगे होई जाओ। आपूं पर इक एहसान करो, इन्ना सब तो छुटकारा पाओ, कन्नै बस गलाओ, "मैं बस छड़े दा आं।" जे तुस यीशु च नोई जाति बनना चांह्दे ओ, तां यीशु च नोई जाति बनो। अद्धे नोए कन्नै अद्धे पुराने ना बनो। मिगी बधदे वेले डर लगदा हा, डर लगदा हा। मैं निं जानदी ही कि अगलेपन केह् होने आह्ला ऐ। मैं सुरक्षित निं ही। साढ़ा घर विस्फोटक हा। सारेआं दा मूड अलग रैंह्दा हा, अलग-अलग भावनावां हियां, काफी सारा गुस्सा हा। तां सुरक्षित बने रैह्ना मेरे आस्तै काफी जरूरी होई गेआ हा। मेरी राय च एह् हर बंदे आस्तै जरूरी ऐ। प्रभु ने साकी रचेआ ऐ सुरक्षित लग्गने, देख-रेख करने, सुरक्षा, आत्मविश्वास कन्नै साहस आस्तै। एही तुं'दा रूहानी गुणसूत्र ऐ। तुं'दी रूह शायद रोकेआ होए, पर प्रभु ने निं रचेआ डरने आस्तै, कन्नै चिंता करने, दोश कन्नै जां असुरक्षा आस्तै। भरोसा घटने, ज्यादा शर्मीले, कन्नै ज्यादा संकोची, कन्नै हमेशा हर चीजां आस्तै पुच्छ बने रैह्ने आस्तै। मेरी रूहानी कताब गलांदी ऐ कि असां सिर आं, असां पुच्छ निं आं, असां उप्पर हन, असां थल्ले निं हन। केई लोक म्हौल कन्नै पछाण तोपदे हन, ओह् सारे गलत जगह पर तोपे करदे हन। ओह् अपने कम्म च उसी तोपदे हन जिसगी जानदे हन, जिं'दे अल हैन, जि'यां ओह् दिखदे हन। कन्नै मेरी राय च साकी ज्यादा चंगा दिक्खना चाहिदा ऐ। मैं इ'यां गलांगी कि प्रभु दी दित्ती लौ कन्नै उसगी जिन्ना होई सके बेहतर बनाओ। अपनी तुलना मेन पेज पर छपे कुसै बंदे तो ना करो जिसदा हर दाग मिटाया गया होए, जेह्दा बदन छरहरा होए। उन्हां उसगी परफेक्ट बनाने आस्तै बड़ी मेहनत कीती ऐ ते उन्हां बहुत ज्यादा उसी संवारेआ है। काफी मेहनत कीती ऐ उन्हां ने। आमीन। दूए पासै दिक्खी के एह् ना गलाओ, "काश मैं तुहां साहीं हुंदी, काश तुंदी चीजां मेरियां हुंदियां, काश तुंदी तरह करी पांदी," कि'यां कि तुस सच निं ओ, ओह् नेईं करी पांग। जेहो जे ओ, ओहो जे ही रैंह्ग। तां सच मन्नो, छड्डो बी हुन। चलो, अज्ज कुछ एहसास तां होया ऐ, एहो जे हो, ओहो जे ही रैंह्ग। तां सच मन्नो, जेह्ड़ा आपूं गी थल्ले गिराए, मैं उं'दे कन्नै रैह्ना पसंद निं करदी। उन्हां लोकां कन्नै रैह्ना निं चांह्दी जेह्ड़े गलांदे न, "ओह् जानदे ओ, काश मैं एहो जेहा हुंदा, कन्नै काश मैं ओहो जेहा हुंदा, कन्नै जानदे ओ, काश मैं उस च उन्ना सोह्ना लगदा, कन्नै जानदे ओ," मन करदा ऐ कि ओह् भुल्ली बी जाओ हुन उसी। यशायाह 54:17, जिन्ने हथियार तेरे नुकसान आस्तै बनाए जाए, उन्हां च कोई कामयाब निं होंग। उन्हां सारेआं तो तू जानी जांग। हुन एह् हिस्सा मिगी पसंद ऐ। इसदे होर संस्करण हन, शांति, धार्मिकता, सुरक्षा। सारे गलाओ, "सुरक्षा।" दुश्मनां पर जित्त होई, प्रभु दे सेवकां दी वसीयत ऐ, तां दूजे अक्खरां च तुंदी वसीयत च ऐ तुंदा सुरक्षत रैह्ना। मसीह यीशु कन्नै बंधे रिश्ते च बे लहू दा हक तुसां की एह् ऐ कि तुसां इस गी जाई के कुत्थै कमाई निं सकदे जां कुसै तो लेई निं सकदे। एह् तुंदी अपनी ऐ। मसीह यीशु गी तुसां अपने रिश्ते च, अपनी वसीयत च पाया ऐ। जि'यां मेरे कुछ बच्चेआं दी अक्खां जन्म तो भूरियां न, कैंह् कि मेरियां अक्खां भूरियां न। यीशु मसीह तो साढ़े रिश्ते दी वजह कन्नै साकी कुछ मिलेआ ऐ। रूहानी कताब दे मताबक असां हुन कन्नै जुड़े वंशज आं, कन्नै जेह्ड़ा उं'दे अल्ल ऐ, ओह् साकी तोहफे च मिलेआ ऐ, पर यकीन कन्नै असां उसगी पांदे आं। हुन जे में इत्थै कुसै गी एह् गलावां कि "एह् लो, तुसां गी रूहानी कताब देई दित्ती आं," तां खैर ओह् गलाई सकदे हन, "मेरे अल्ल रूहानी कताब ऐ," पर ओह् जानगे कि एह् रूहानी कताब ऐ, कि'यां कि उन्हां गी रूहानी कताब दिखंग। हुन प्रभु कन्नै साढ़े रिश्ते च जेह्ड़ा सारा कुछ यकीन पर आधारित ऐ, प्रभु अदृश्य हन, जानदे हन कि ओह् साढ़े दिलै च हन, साकी बी अपने दिलै पर यकीन ऐ, कन्नै प्रभु दी आर्थिक व्यवस्था पर तुसां गी दिक्खने तो पैह्लां ही उस पर यकीन करना होंग। जे यकीन करंग, तां उसगी अपने जीवन च कम्म करने दिखगे। इस आस्तै यकीन करना इन्ना जरूरी ऐ कि तुसां सुरक्षत ओ, आत्म विश्वास होने दा यकीन करना, कन्नै तुसां की एह् कबूल करना ऐ कि अज्ज इक बारी फिरी में जोरे ने गलांगी, अज्ज सवेरे में प्रार्थना करदे होए प्रभु कन्नै मिली कि मिकी लग्गेआ प्रभु दी रूह ने मिकी गलाया कि में तुं'दी अवाज सुनना चांह्दा हां। मेरा यकीन ऐ कि साढ़ी अवाज च ताकत ऐ, तां में जोर तो कुछ वचनां की कबूल करने लगी। में यीशु च प्रभु की धार्मिकता हां। प्रभु मिकी चांह्दे हन, में उन्हां च हां, कन्नै मेरा ही ओह् मुक्तिदाता ऐ। कन्नै मिकी हर रोज आपूं गी एह् सब याद दिलाना होंग, कि'यां कि जि'यां तुस करदे ओ, खास करी के जिसलै में डुब्बने जां, फिरी कुसै होर डगमगाने लगी जावां, प्रभु गी अपनी अवाज सुनाओ, बोली देओ, शतान गी पता लग्गे कि तुसां यीशु मसीह च कु'न ओ, एह् गल्ल जानदे ओ। आमीन। तुसां चो किन्नो आपूं दे बारे च नकारात्मक गल्लां करदे ओ? कुतै मिगी आए कि तुसां गी लेआना ना पे। हुन मिगी कुछ दस्सने देओ, में तां इत्थै तक बेही रैंह्ग जिल्ले तक तुसां एह् समझी निं लैंदे कि एह् सब गलत ऐ। एहो जेहा तुसां फिरी कदी निं करी सकदे। अपने मूंह तो आपूं दे बारे च नकारात्मक निं गलाई सकदे। एहो जेहा करने पर तुसां सिर्फ शतान दी मदद निं करदे ओ, तुसां उसदे कन्नै सैह्मत होए करदे ओ। जे तुसां दोएं धरती पर सैह्मत होए, फिर तुसां निं गलाना कि में बेवकूफ आं, में कुछ स्हेई निं करदा, में ओह् मूर्ख आं, जां फिरी जेह्ड़ा तुसां गी गलाना चाहो। अपने मूंह तो अपने बारे च नेगेटिव गल्लां ना गलाओ। प्रभु दे गलाने दे मुताबिक तुसां आपूं गी गलाओ। इसगी किन्ने लोक समझे पाए हन, कि'यां कि में तां तक निं उठगी जिल्ले तक तुस एह् समझी निं जांग कि में तुं'दे गी केह् समझाने दी कोशिश करी करदी आं। तुस जिल्ले तक नेईं समझदे, में अग्गें निं जांग। जानदे ओ, एह् गलाना होर गल्ल ऐ कि में इक गलती कीती ऐ, कन्नै एह् सोचना दूजी गल्ल ऐ कि तुं'दी गलती ऐ। तुस जेह्ड़े ओ, उस तो अपने कर्मां गी लग्ग करना सिक्खो। जेह्ड़ा तुस करदे ओ, ओह् तुं'दी पछान निं ऐ। मन्नो जां ना मन्नो, तुसां जेह्ड़ा करदे ओ, उस तो बी ज्यादा जरूरी गल्लां न। तां याद रेह्, तुसां सुरक्षा पांग, चाहे सुरक्षत मसूस ना करो। तुसां च आत्मविश्वास बी होंग। जिसलै तुस आत्मविश्वास घट्ट होए, तां तुसां गी जोर ने गलाना चाहिदा ऐ, "में यीशु च कु'न हां? उसदा आत्मविश्वास हां।" जानदे ओ, इ'यां बी तुसां दूजेआं दी सुनने दी बजाए अपना गलाया ज्यादा सुनदे ओ। तुं'दे गी पता निं ऐ, पर एह् इक विज्ञानिक सच्च ऐ। तुसां दूजेआं दी सुनने दी बजाए अपना गलाया ज्यादा सुनदे ओ। अस इंतजार करदे आं कि कोई आई के साढ़ी तारीफ करे, जिस चों साकी खरा मसूस होए, पर असल च अस ओही ऐ जेह्ड़ा कुछ तुं'दे कन्नै प्रभु दे विच होए। हर वक्त कुसै होर गी तुसां गी उठाने दा कम्म निं देओ। फिलिप्पियो 3:3। शुकराना। फिलिप्पियो 3 आयत 3। क्योंकि असें खतना आह्ले हन जेह्ड़े प्रभु दी रूह दी अगुवाई तो उपासना करदे आं, कन्नै मसीह यीशु पर गर्व करदे आं, कन्नै शरीर पर यकीन निं करदे कि असां कि'यां लगदे आं। बाह्र दी सुविधां केह् न, शारीरिक क्षमतावां कन्नै बाह्री स्वरूप तुसां कि'यां दिखदे ओ, उस तो आत्मविश्वास निं बधदा। तुसां कुसे जानदे ओ, उस तो बी आत्मविश्वास निं बधदा। जेह्ड़ा तुं'दे अल्ल ऐ, तुं'दे शिक्षा दे स्तर तो, तुसां कुसै दे पड़ोस च रौंह्दे ओ, तुं'दी कार कु'न जेही ऐ, जां फिरी कुछ होर। चलो, अज्ज असां इन्हां सारियां गी हटाई दिंदे आं, कन्नै प्रभु च असां कु'न आं, एह् जानी के उं'दे अग्गें खड़े होई के, जानदे ओ, आपूं गी याद दिलानी आं, में इस सेवकाई च निं आं। जानदी आं, लोक जायस मायर कन्नै जायस मायर सेवकाई गी इक बड़ा संग मनदे हन, पर में इस सेवकाई तो कुछ होर आं। कन्नै जे में एह् नेईं बी करदी, तां बी प्रभु आस्तै उन्नी जरूरी होंदी जिन्नी में हल्ले आं। सच गलाया करदी, तां बी में प्रभु आस्तै उन्नी जरूरी होंदी जिन्नी में अज्ज हां। में च रेडमैन पुजारी अगुआ तो ज्यादा ऐ, ओह् इक गीतकार तो ज्यादा ऐ। केह् होंग जे कुसै दिन कुसै बी कारण तो जे ओह् एह् सब ना करदे, एहो जिहियां गल्लां होंदियां रैंह्दियां न। कदें कदार प्रभु चांह्दे हन कि असां कुछ चीजां ना करिए। इसदा मतलब एह् निं ऐ कि असां फौरन पछान तोपना शुरू करिए। साकी अपनी पछान बनाए रक्खनी ऐ, जिसगी में आपूं गी रोज याद दिलांदी रैह्नी आं। मेरा मोल कन्नै आदर इस च निं ऐ कि में दुनिया दे लोकां च प्रचारक आं, पर प्रभु दा बच्चा होना ही मेरा मोल कन्नै आदर ऐ। तुं'दा मोल कन्नै आदर ओही ऐ जेह्ड़ा तुसां च, उस च हो। जे तुसां काफी समें तो ब्याहता हो, फिर तुसां विधवा होई, तां तुसां गी पछान दी समस्या निं होनी चाहिदी ऐ। तुसां उस च कु'न ओ, उस तो ही तुसां अनमोल ओ। तुसां गी पछान दी समस्या निं होनी चाहिदी ऐ। तुसां उन्हां च कु'न ओ, इन्ना जानदे ओ। जे तुस केई बच्चें आह्लेआं गी जानदे ओ, जे तुसां ब्याहता ओ कन्नै तुं'दे बच्चे निं हन, तां तुं'दे गी पछान दी समस्या निं होनी चाहिदी ऐ। उन्हां च तुसां कु'न ओ, तुसी जानी जांग। जे तुं'दे सारे दोस्तां दे नां दे पिच्छे तिन्न डिग्रियां हन, कन्नै तुस हाई स्कूल तो अगले ही निकली गे ओ, तां तुसां गी पछान दी समस्या निं होनी चाहिदी ऐ। उन्हां च तुसां कु'न ओ, एह् तां जानी जांग। कोई मेरी गल्ल सुने करदा ऐ? जां मेरी गल्ल कोई सुने करदा ऐ? मिगी मसूस होए दा ऐ कि असां उन्हां चीजां दा बोझ चुक्की घुमदे हन जेह्ड़ियां असां निं हन। तां में चाह्न्नी आं कि तुसां बस एह् गलाओ कि, "ओ, में इसे घरै निं लेजाया करदा, में मसीह च आं, जेह्ड़ा हां, जानदा हां।" दिक्खो, गल्ल एह् ऐ कि जे यीशु गी सिर्फ तुं'दे आस्तै मरना होंदा, तां ओह् ओहो जेहा करदे, सिर्फ तुं'दे आस्तै, बगैर शर्त। प्यार कबूल करना साढ़ी चाह्त ऐ, बगैर शर्त गी अपनाना साढ़ी सुरक्षा दिंदा ऐ। उसदे बगैर काफी सारी समस्यावां होई सकदियां हन। साकी यकीन ऐ कि प्रभु प्यार करदे हन असां कन्नै शर्तां पर जां जेह्ड़ा अस करदे आं उस पर, तां ओह् साकी ओहो जेही सुरक्षा कदें निं मिलदी जेहो जेही में गलांदी आं। कन्नै में जानदी आं कि ओहो जेहा हमेशा सोचदे आं, "खैर, प्रभु मिगी प्यार करदे हन, हां, जानदा आं, ओह् करदे हन।" जे में तुसां गी अज्ज गलाया होंदा, "कु'न जानदा ऐ कि प्रभु उन्हां कन्नै प्यार करदे हन?" तां शायद इक हत्थ बी निं होंदा जेह्ड़ा खड़ा होंदा। पर जिल्लै बी लोकां के सामनै आंदी आं कन्नै प्रभु दे प्यार पर लंबी सिक्खेआ देने लगदी आं, दुश्मन मिगी गलांदा ऐ कि एह् लोकां गी निं चाहिदा ऐ, ओह् तां एह् जानदे हन, पर हुन तक जानी चुके आं, ओह् उन्हां गी चाहिदा ऐ, कि'यां कि एह् सच्च ऐ, ओह् असां गी जानदे हन कि प्रभु किन्ना प्यार करदे हन, तां असां हुन तो अलग बर्ताव करदे। साकी स्पर्धा निं करनी पौंदी, साकी कंपैरिजन निं करना होंदा, साकी अपनी गलतियां तो डर निं होंदा, साकी कमजोरी कबूल करने च डर निं लगदा। पर साकी उन्हां चीजां दी समस्यावां हन। प्रभु बिकाऊ निं हन। असां खरे कम्मां ने उन्हां प्यार निं खरीदी सकदे। जे तुसां प्रभु दे प्यार गी जानदे ओ, जेह्ड़ा कि साढ़े अंदर असां कन्नै जुड़ेआ होंदा ऐ, जिस तों होंदा ऐ कि असां भलाई करन दी चाह् कन्नै अवसर तोपदे आं, इस आस्तै निं कि प्रभु गी प्यार करिए, कि'यां कि ओह् प्यार करदे हन। असां जित्थे तों आए आं, उत्थे दा नजरिया ऐ। असां बी कुछ सिक्खी सकदे आं पतरस कन्नै यूहन्ना तो। जानदे ओ, पतरस यीशु कन्नै किन्ने प्यार दी गल्लां करदे हन? "तुसां कन्नै प्यार ऐ प्रभु, कन्नै ओहो जेहा कदें निं होंग। तुसां गी कदें निं नकारगा। तुसां कन्नै प्यार ऐ प्रभु, में जानदे आं, में प्रेम करदा आं तुं'दे कन्नै।" कन्नै उसने यीशु गी नकारी दित्ता। यूहन्ना दूजी तरफ तो गल्लां करदे कि यीशु उस कन्नै किन्ना प्यार करदे हन। "में तां ओह् चेला हां जिसगी यीशु प्यार करदे हन। शर्त एह् ऐ कि ओह् इद्धर-इद्धर ना होए।" मतलब, रूहानी कताब च यूहन्ना केई जगह गलांदे हन, "यीशु प्यार करदे हन, में ओह् चेला हां।" पर जेह्ड़ा सनेहा में देना चांह्दी आं कि प्रभु दे ज्यादा प्यार दा एहसास उन्हां गी होआ, ओह् उसगी तेल च उबालना चांह्दे हे, पर मारी निं सके। ओह् इक अरसे तो कन्नै रेह् हे। प्रभु किन्ना प्यार करदे हन, एह् जानना चाहिदा ऐ। जे जानदे कि प्रभु तुसां कन्नै किन्ना प्यार करदे हन, तुं'दे जीवन च एह् अगली बारी कोई घटना हुंदी तां तुसां निं गलांगे, "खैर, प्रभु मिगी प्यार निं करदे।" समस्या होए तां ओहो जेहा कदें निं गलाओ कि प्रभु तुसां गी प्यार निं करदे, जिल्लै कि एह् असलियत ऐ। जिल्लै प्रभु साकी सुधारदे हन, में एह् निं गलाया करदी कि समस्या कन्नै साकी सुधारदे हन। जे प्रभु सुधारदे हन, रूहानी कताब दे मताबक जिसगी ओह् चांह्दे हन, उन्हां गी शुद्ध करदे हन। उम्मीद रक्खो कि प्रभु तुं'दी गलतियां तुसां गी गलांदे रैह्न, कि'यां कि ओही तुसां कन्नै प्यार करने दा इक चिन्ह ऐ। तां बस इसगी सुनो कन्नै कोशिश करो, इसदे जरिए सोचने दी कोशिश करो, "यीशु गी मेरे कन्नै प्यार ऐ, पर ओह् शर्त कन्नै करदे हन, इस आस्तै उं'दा प्यार मेरे प्रदर्शन पर ऐ।" तां एह्दा मतलब ऐ तुसां गी स्हेई प्रदर्शन आस्तै मेह्नत करनी होग। हर वक्त। इस आस्तै उन्हां गी खुश करियै उं'दा प्यार हासल करना होंग। उन्हां गी खुश रक्खियै प्यार मसूस होंदा ऐ। उन्हां गी खुश निं रखदा तां ना नकारेआ जंदा ऐ। पर एह् तां भावनावां हन। स्हेई प्रदर्शन पर प्रभु मेरे कन्नै प्यार निं करदे, लगदा ऐ एह् ज्यादा प्यार करदे हन। जे असां शर्त कन्नै प्यार दे बारे च सोचिए, इस आस्तै प्रभु जिन्ना कि सब कन्नै प्यार ऐ, जेह्ड़े हमेशा प्यार कबूल करने कन्नै मोल निं करदे, तां मिगी कि'यां यकीन होंग कि प्यार करने दे काबल कन्नै अनमोल होने दा? इस आस्तै दूजेआं पर यकीन कि'यां करां जेह्ड़ा प्यार करने आस्तै गलांदे हन? मिगी उं'दी नीयत जां मकसद पर शक्क ऐ जेह्ड़ा मिगी निं समझदा, पर इस आस्तै में दूजेआं दा प्यार कबूल निं करदा। हुन इसगी मोड़दी आं, आपूं स्हेई साबत होना चांह्दी आं कि में प्यार दे काबल निं आं, कन्नै ओह् आखर च मिगी नकारी दिंदे हन, इस आस्तै ओह् एहो जेहा करदे हन। दिक्खो, जिसलै में ओहो जेह् हालात च ही, तां ओहो जेहा ही लग्गेआ हा। ना प्यार मिलेआ, ना उसदे काबल ही। मेरा सुभाऽ शर्मीला हा, कि'यां कि मेरे तो बर्ताव ही ओहो जेहा होएआ हा। जिसलै में कुछ हासल कीता, तां मिगी उस पर शाबाशी मिली। इस आस्तै में सोचेआ कि प्रभु दा प्यार पाने आस्तै कम्म कमाना कन्नै कुछ हासल करना होंग, तां यकीन ही हा कि दूजे मिगी प्यार करदे हन। मिगी लगदा हा कि ओह् मिगी नकारगे। जिस रात डेव ने ब्याह् दी गल्ल कीती, मिगी लग्गेआ कि ओह् रिश्ता खत्म करना चांह्दे हन। में घर जाना चांह्दी ही, कन्नै उ'न्नै मिगी गलाया, खैर, में पैह्लें ही पुच्छना चांह्दा हा। तुं'दे जाने तो पैह्लें ही कुछ गलाना चांह्दा हा, कन्नै चांह्दा हा कि कुत्थै बेही के गल्लां करिए। कन्नै में सोचेआ कि तौले इसी खत्म करां। जानदी आं तुसां रिश्ता तोड़ना चांह्दे ओ, तौले एह् गल्ल खत्म करो। कन्नै उ'न्नै मेरे अग्गें ब्याह् दा ऑफर रक्खी दित्ता। खैर, किन्ने समझे कि एह् गलाए करदी आं, जिसलै तुसां उस तरीके दी हीनता दी मनोग्रंथि च होई जाइए, तां उम्मीद निं होंदी कि लोक केह् चांह्दे हन, तां तुसां चिड़चिड़े होई जंदे ओ, कि'यां कि तुसां आपूं गी ओहो जेहा मनदे ओ। जानदे ओ कि में कन्नै डेव पंज बारी मिले, फिर उ'न्नै मिगी ब्याह् आस्तै पुच्छेआ। जे ओह् मिगी पैह्लां तो जानदे, तां शायद मेरे तो निं पुछदे। तां ओह् प्रभु दी देवी योजना ही। ब्याह् दे 3 हफ्ते बाद ही उन्हां मिगी दिक्खी के गलाया, "तुसें गी केह् होई गेआ ऐ?" में सोचेआ, "मिगी केह् होई गेआ ऐ? यार, तुसें गी केह् होई गेआ ऐ? समस्या मिगी निं ऐ, समस्या तुआकी ऐ।" फिरी मजेदार शुरुआत होई। डेव गी मेरे अंदर की अग्ग खरी लगदी ही। अज्ज बी कदें-कदें ओह् चमकी जंदे हन। कन्नै गलांदे हन, "मिगी ओही अग्ग तां पसंद ऐ।" तां पता निं कि प्रभु बगैर शर्त दे प्यार देन आं जां नेईं, में उपयोग करदी आं। दुनिया आस्तै जरूरी ऐ, पैहे, जगह, कपड़े बगैरा। आपूं आस्तै अनमोल साबत होंग तां खरा दिक्खने तो अनमोल लगदा ऐ, स्हेई चीजां होने पर अनमोल लगदा ऐ। प्यार करने काबल होने आस्तै मिगी दूजें दी राय कन्नै शाबाशी दी लोड़ ऐ। इस आस्तै मिगी हर रोज शाबाशी दी खुराक चाहिदी ऐ, पूरे दिन चलने आस्तै, खरा मसूस करने आस्तै। अज्ज केह् गल्ल दमाग च जाए करदी ऐ? खैर, पूरा दिन में मेहनत कीती, घर साफ कीता, तुस अंदर आए, कन्नै मेरे तो उसदी तारीफ बी नेईं कीती। में नेईं गलांदी कि साढ़ी तारीफ नेईं होनी चाहिदी, पर साढ़ा मोल कन्नै मान उस पर आधारत नेईं ऐ, कि'यां कि ओहो जेहा होने पर असां हर बेल्लै तारीफ पाने आस्तै उन्हां पर दबाऽ पांदे आं जेह्ड़े साकी चांह्दे हन। खैर, लगदा ऐ कि हुन तुस मेरे कन्नै प्यार नेईं करदे। खैर, जानदे ओ कि जे तुं'दे अंदर ही गड़बड़ ऐ, परवाह नेईं कि कु'न किन्ना तुसां गी चांह्दा ऐ, तुसां गी ओह् मसूस नेईं करना होग। ओहो जेहा मसूस करने आस्तै तुसां उन्हां गी पागलपन दी हद तक नेईं लेई जांग। कन्नै इत्थै फिरी जनानियां पर ध्यान देना मर्दां दी जरूरत ऐ, उन्हां गी मिलदा ऐ कि साकी ओह् चाहिदा ऐ, बस उन्हां गी साकी देई देओ, कन्नै ओह् गल्ल खत्म करो। दस्सी सकदे आं कि तुं'दी सारी मुश्कलां कि'यां स्हेई होंग। हर हफ्ते चार बारी बीवी गी सोह्ना गलाओ, हर दिन गलाओ उस कन्नै प्यार करदे ओ। हफ्ते च तिन्न-चार बारी गलाओ कि ओह् तुं'दी दुनिया दे खास बंदे हन, इस कन्नै तुं'दी सारी समस्यावां खत्म होई जांग। जनानियें दी तारीफ करनी चाहिदी ऐ। कोई मेरी तारीफ ना करे तां उस तो मेरा दिन खराब निं होंग। में यीशु च कु'न हां कन्नै उन्हां च मेरा मोल केह् ऐ, में बस इन्ना ही जानना चांह्दी आं। जे कोई मिगी भुल्ली जाए तां बी मेरा दिन पूरा बहुत वधिया गुजरगा। हालेलुया। तां एह् सब चलदा रैंह्दा ऐ। आखर च एही गलांग कि ओहो जे लोक प्यार दे रिश्ते दे स्वस्थ गी टिकाई के कन्नै बनाई के निं रक्खी सकदे, कि'यां कि लोकां गी पाने आस्तै सारा किश मतलबी बनी जंदा ऐ, कन्नै ओह् बंदा आपूं गी खरा मसूस करने आस्तै दूजें पर जबरदस्ती करदा ऐ। तां असां दूजें गी कुछ देई निं पांदे, कन्नै उस तरीके दे हालातां च खुश रेही पाना मुश्किल ऐ, कि'यां कि प्रभु च तुसां कु'न ओ, एह् जानी के सच्चा आनंद मिलदा ऐ। कन्नै तां तुसां सारे इरादे कन्नै मकसद तो आपूं गी भुल्ली के दूजें तक पुज्जने च कन्नै उं'दा जीवन वधिया बनाने च अपना वक्त गुजारगे। आपूं गी भुल्ली के दूजें दे मन तक पुज्जने च कन्नै उं'दा जीवन वधिया बनाने च अपना समय गुजारो, ज्यादा तो ज्यादा। खैर, असुरक्षा दा इलाज एह् ऐ, साकी मसीह च अपने मूल कन्नै माल गी समझना चाहिदा ऐ। असां कि'यां लगदे हन जां कि'यां मसूस करदे आं, उस पर नेईं। मसीह च ही असां दा मोल कन्नै मान है। तुस प्रभु पर विश्वास करी सकदे ओ। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जॉयस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सोगी अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करो। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जॉयस दी सभाओं दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।